जय सेवालाल, सेना राम राम। आज आपण ये सारी वारमेमा देखला तो आज आपण जकोण एक मेन टॉपिक कने करन कमेन आज NRIs, USA मा जो रेरे छ, नानकी सो ते इश्यू चालरी छ। आपण इंडिया वाळेना वत मर्डर करनाकेरो असो चालरी जकोण छ। ए पर आपण ट्रम्प भी स्पंदिंच मेलो छ। आता आपण गोर समाज, आपण बंजारा समाज भी रास मनका USA मा रेरे छ। वंदुन सेती, वंदुन एक सलाह केलो, वत कू रेणु जकोणेना, अन ओजी वत कुकु इश्यू चालरी जकोणे पर वाते करे सारू आपणा महबूबाबाद पार्लमेंट सभ्युलु सार प्रोफेसर सीताराम नायक सार, अन ओजी आपण TV channel chief editor doctor Mohan Rao सार छ। सार राम राम। राम। सार, अब USA मा देखला तो आपण इंडिया वाळेन एक कु रकंगा हाटो मेलदा का जो एक टॉपिक चालरी छ। अन ओजी आपण बंजारा समाज भी रास मनक्या छ। वंदुन एक तम एक सलाह दजु। तो ओवरऑल आपण धन देख तो आपणे देशयाळ जो ते अमेरिका मा भी छ जको हरेक 50 राष्ट्राल, 50 राष्ट्राल काई छ वोते। हाँ। देश या पॉपुलेशन तक्कुव होते, राष्ट्राल ज्यादा छ। हरेक राष्ट्र मा आपण वाळ जान रेरे छ वोते। कारणम काई कन कतो वो देश या छ जको टेक्नोलॉजी जो भी छ, ओने यूटिलाइज करणो कतो, तेरे आदमी पूरे नी वो। हाँ। जेर कारण आपणे डीते आते ती लेगे वो। अनि एकदा बिल क्लिंटन आता है ना को के, तमार आवडा मोटो देश छ, मार देशयान अतरा हम सक्सेस वेरे कन कतो, तमार अत छ जको आदमी ज कारणम। हाँ। आपणा मेधा शक्ति छ तमार वाळे ढी, आज తెలివిदार छ कन केन पोगड़ो। एक राष्ट्र उतर एक प्रेसिडेंट पोगड़न आज एक प्रेसिडेंट आवणो नी, जावणो नी कतो, प्रपंच मा बंचेर हक्कु छ। मानव जाति ने बंचेर हक्कु छ। ओर कारणांग एक एक देशां जान बस आपणे देशां कई को आदमी लोग आपणा प्रपंच मा सेकंड स्थायी मा सांतो आपण यान बस रे छ। तो कसेन को ट्रम्प पर एक स्टार्टिंग ती एक फीलिंग काई लाया कतो, आपणे तप्पा जो कोनी आवणो कन कजना कुणी को प्रांतीय तत्व रच काई आबो। आपणे तेलंगाणा रो कन कतो सर्वम त्यागम कीदे। हाँ। वो केल्यान तप्पु काई छेनी पण छजेन वो ते महाराजना, अर्राक जना के उंदे पर काई जरगतो, वो जाति अहंकारम हेटावन, हनु करणो एक प्रेसिडेंट का वेंटने खंडिंचणो। तो अदृष्टम काई कतो काल परेंदाड़े प्रेस मीट घालनु 1-2 मिनट वने मौनम पाटिंचन ई हनु जाति अहंकार बेटे जन मारनाके एन तप्पनिसरिगा शिक्षा रच कन कजु आपणे फीलिंग आरी छ। देनो असिने कादिने शिक्षा देतो, अजकिन काई नी वजु वच्चे। एकना कति समस्या जरग जना, काई को बंचन के जो आदमी। मन मालूम छ जो आपण जाति वाळे भी 100 कोनी, 100 ती ज्यादा छो। ज्यादा डेट्राइट गो तो, वो तो एक संघ भले आपणे सकरू नायक कन, सकरू नायक, गोर फाउंडेशन। गोर फाउंडेशन कन, आपणे रू मेल घाल कर छोटी। व्हाट्सएप से लारे खास मार साळेर दी चुचा छो। हाँ। प्रवीण ने पवन कजून दी चुचा, वो तो आपणा लड़का होते छे। सरे, काई को तेलवी से काई को जानो तो भीख मांग रे कोनी, के वेला पाड़ रे कोनी। हाँ, काम करतो पैसा दे। काई को तो जान धंधा कर रही, तो असिन तम सहींचो मत, कुणी सीधी कंट्री सहींचे, तमी मत सहींचो। हमें एक शक्ति छे, वो टेक्निक छे, ये बात पढ़ लेन कष्टा करन, वो तान पढ़े वाळी छे, वो तो नौकरी करे वाळी छे, उन्हें करे दो। वो तो काई सुख पड़े नी अमेरिका में दिटो में। काम आपणे जो रेनी वो, वो तो करतो ही रो, वो कतरा घंटा उन्हें टाइम छे, वो निष्ठा ती करणो पड़े छो। हाँ, तो ज उन्हें चार पैसा मळे छे, वो तो। जेर कारण जो आज ट्रम्प लेरो जो निर्णय आल छे, वोने उतर कोर्ट भी ओपरी कोनी। खच्चितंगा। तो प्रजल सुद्धा ओपरी कोनी। वो प्रजल ही ओपरी कोनी, ओती कोर्ट ही ओपरी कोनी। तो वोने सवारे वो तो सेनेट का रच काई उंदे, उंदे, हिलरी भी उंदाड़े, हाँ, ये पर स्पंदिंचो। ट्वीट कीदी थी, हाँ। हाँ, आन 2-3 महीना हुए कोनी, आवड़ा चर्चा ने, आवड़ा विमर्श ने यार अवसरम छेनी। हाँ। ओर देशेन वो कापाड़ले आसु, मतकन कोनी केनी, ओर प्रजलेन वो कापाड़ले आसु। भाई दी भाई, भारतीय आरी जो कोई भी ओर प्रजल काई, आपणे वाळी वोट घाले काई। हाँ, हाँ, हाँ। इंडियंस हाँ, वो भी घाले। మొత్తం సార్, అవి దౌర్జన్య అహంకారం केची के, లేకపోతే आपण ग्वारे आपण प्रजलेन दौर्जन्य अहंकारम कन कतो डायरेक्ट कोनी प्रधानमंत्री, वो तो आपणे देश प्रधानमंत्री केले, राष्ट्रपति केले, वो तो प्रेसिडेंट केले, उधर प्रेसिडेंट केले, डायरेक्ट गा दाड़ी करकन कोनी केनी। हाँ, हाँ। ओर एटीट्यूड सदे। खच्चितंगा। वो वाते करो जको विधान है, तीज यूथ रिएक्शनरी। रिएक्ट। रिएक्शन आ री। रिएक्शन आ री। वो अकलमंद को इशारा काफी कजू। हाँ, ये बेअकलमंद को इशारा काफी कर रो छो। वो तो बेअकलमंदी छो। एक कुंडा श्रीनिवासेन मार नाके और फैमिली फैमिली, हाँ, कोरंगा से। हाँ, याडी बाप रे एक एक कुंडा रे थनुन मर जा रे। तो ये చాలా తీవ్రమైన आपण పరిగణించడం पड़े। పరిగణించడం, प्लस काई केले ते कतोणेन सरू, USA जान, अमेरिका जातानी पटरेच कतोणेन, ओते कलगा केले ते। अब ओत जामेले जकोणेन, अत खूब हरिंचारा का जकोणेन सिचुएशन आ गई। थोड़ा दाड़े रेट कूरा कन कतो हर एक टीचर, हर एक प्रोफेसर, कोणी सी रहते एक देश एक स्तोमता से जो आदमी ओर बेटी के बेटा अमेरिका मेले तो एक स्टेटस रे। हाँ, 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 उन्होंने एक स्टेटस सिंबल हो। मार बेटा अमेरिका में पढ़ रहो, చాలా గర్వంగా केती थे, स्टेटस सिंबल। अब वो स्टेटस सिंबल जान अब काई भी के तो अब मेलू को नी मेलनो कन, मेलनो को नी मेलनो कन का फीलिंग या अब అయితే अब ఇది काय करतो सर, अब कुकन सकतो, पाणी मा एक मारी रहतो, मंचिगा स्वेच्छगा विहरिसते। अब पाणी माती बार पड़गे जो, माइन जावनो जो, बार आवनो जो, छ परिस्थिति आपण, वत आपण तेलुगु वाला परिस्थिति, ప్రత్యేకంగా आपण ग्वारिया परिस्थिति, आपण ग्वार भाई से, वत छ కాబట్టి, अब उन्हें एक तमारा संदेशम काय केता नी? तो म केरो छो बे, सेनेट मा भी, वो तो जो एन्निका हुई जेमा, तो इते आपण अमेरिका वाळी छे। उंदे तरफे दी के तीन गेलचे, वो गेलचे छो। उंदेर बाध्यता हो। वो अब होता है, उंदेर मीटिंग है, कैबिनेट जरगे जना, उंदेर खून रचको प्रेसिडेंट बटे पार्लियामेंट या जान, ये बातें करनो पड़े होता है। तर आपण, एज पर आपण तेलंगाना पीपल ఎక్కువ మనకి ఆస అవుతుంది కాబట్టి, మా ప్రత్యేకించి आपण तेलंगाना पीपल आपण सपोर्ट చేసే బాధ్యత आपण छे। आपण ప్రభుత్వం काय కార్యాచరణ काय हाँ, अब कसे स्पंदिंचे काय? आपण अत्रा कोंडा श्रीनिवास बोटला का जो मरगो जना, सारे देश स्पंदिंची, उंदेन नरहंतकुल, उंदेन खातर जो केजना तो काय, आज तो पार्लियामेंट या तो मालूम हुई जको। काई काई नानका देश कोनी काई। हाँ, हाँ, हाँ। प्रपंचम రెండో జనాభా छे जको देश आपण काई छोड़ा नी काई, ईजीगा वन काई रहतो। ऑलरेडी सुषमा स्वराज उंदे विदेश शाखा मंत्री ती गी, प्रधानमंत्री ती दृष्टिन छे, वाते किदे जना जो अत्रा स्पंदिंचे उंदे ती। निकाने स्पंदिस्ते कोनी वो। जेरकण आपण भाईयोन केरो जो काई को तो, ई असी मूवमेंट आवे जना, ये पब, ई क्लब, ई बार जो एंटरटेनमेंट छे, छोड़ देणो। आपण एक दूसरी जागा जान, आपण प्रांतम कोनी हो, आपण जाग कोनी, आपण जान, वो तो बंस रे। जरा अन्योन्यंगा ज रहनो पड़े छे। हाँ, वो तो साई को अब आजकल पूरे छे, अब एक गामेर जान, आज एक गामे, हाँ, एक गामेरो आपण केते, एक गामेरो पटवारी, एक गामेरो धरिया, आज एक गामा एलावड़िया रहू, कन के। हाँ, हाँ। कत्ती रहता दूसरे गामे में। भारत देश है, हाँ, तर जो पटेल पटवारी, आज एक गामे प्याना रह व्यवस्था हो, केते ते एक आपण वाळ। इतर पटवारी, पटवारी धरिया, आज एक गाम जाओ तो, वो एलावड़िया वे जाओ ते, तो वॉचमैन कुछ काम ही रचो, उन्हें पेद्दगा प्रायोरिटी रेनी। कनक जो आपण देश छोड़न सात समुद्र लंघन जा मेले। जरा आपणी चुचार भी जरा जाग्रत है, पिए रो कनक जो जरा डेंजर है जी। जैसे काई को क्लब है तो बैस पिए। फॉरेन कल्चर ने। कल्चर, वो तो अजी थोड़ा से, वो पब क्लब्स रचो से गलीज रचो, फ्रीडम रचो। थोड़ा सेक्स आए मा, अशी जागे आपण रास, ई अशी मूवमेंट आव जावे ना, वो ड्यूटी काई घर बैसन कर ले नौकर भी रच। कतो एन बार ना पर जो ये टाइम है ना, टेक्नोलॉजी। ये थोड़ा से एक दाड़ है, वो ये मूवमेंट सेट वजे ताणु, वो आपण वाळ रास जाग्रत रहनो कन उंदन केवर सी मध्ये मेट्रो लाइन या go back India you कन कभी काई को स्लोगन घाले। म केलू छू, ई ट्रंप इनडायरेक्ट गा सपोर्टर्स कन केला। तो केला कोनी भी ओर मनसु ओर देश वाळे रेणो, ओर देश वाळे नौकरी आवा जर पछे देणो दे। हाँ। तार देश वाळेन तू 10 रुपये लार कोण छे, पण ओन फ्रीडम देणो काई? खच्चितंगा। ओन स्वेच्छा देणो। आज ऑलरेडी केमेलो छू, कुण तो प्रतिभा छे, जेन खच्चितंगा दाचा हम। देणो। प्रतिभा छेनी जेन हम देशेर में रखा। दम, कोण दम तो भाई प्रतिभा छे जेन दम, तार परसेंटेज काई छे तू देले, तार रास मोट कंट्री छे। देशेन शासिंचे स्थायी छे जो कंट्री, आज बदनाम होणो आज छेनी। हाँ, वास्तव। ट्रंपेन आपण केर काई कतो, देश गुर्तिंपु कंट्री, एक शासिंचे स्थायी मा छो। चाइना अत्रा पॉपुलेशन रतोई, अमेरिका पर एक टेक्नोलॉजी पक्के आंग छो कन कजो आपणे एक उद्देश्य। हाँ, वास्तव। जेर कारण ट्रंप भी ओन दृष्टियां घालेन, आलोचिंचुणु। ये अमेरिका जारे कतो सर, प्रतिभावंतुलु जारे सर। हाँ, ठालो कुण जावच? ठालो कुण जावच सर? ठालो प्रतिभावंतुलु आपण। वो तो जाव जको, आता म जाती M.Tech, IIT, B.Tech, असे करन पढ़न जारे जको, आपण ठीक होते ही बचे, आपण नी कराओ। अब आपणी कोत्ता राष्ट्र हुयो छ, आपण चुचाने केरे जो काई कतो पढ़ाई समूर रेजेने रिजर्वेशन रेणो कन कोनी। हाँ। ऑलवेज रिजर्वेशन मा आधार पड़े तो खतरा आपण आरी जो रास कम reservation. Technical and non technical केमाईती रेदे। आपण पोटी तत्वने एदुरकोने चुचार पड़नो। हाँ, आज इंटरनेशनल वाइडेर माई टैलेंट छ जकोणेन दिकाळेन एक प्लेटफॉर्म काई कतो USA, America करतानी कच। आज अमेरिका होतो काई दूसर कुणसी देशेर माई पढ़ाई पढ़ेन जाओ तो, MS करेन जाओ तो भी, लेकपोते वो उद्योगम करेन जाओ तो भी, ट्रांसपोर्ट असो आज TRS प्रभुत्वम कल्पिंचरी छ, 20 लक्षलु देतानी। हाँ। असो देतानी प्रोत्सहिंचेर कारणम काई कतो आपण SC ST वाळेन, आपण भी ये इंटरनेशनल एमा, ये ग्लोबलाइजेशन एमा, आपण भी एक पार्ट रेणु केतानी TRS प्रभुत्वम करी छ। Thank you sir. इसे अजी आंग आपण बंजारा समाजेन तम एक तांडो छोड़तानी आंग जारे छो, जो वत जामेले छो तांडो छोड़तानी एक development international level मा तमार स्थायी छ, ओन तग्गट्टु रो। अज एक अमेरिकार मा एजुकोने सार कोजु, क्लब न फरेर, ई टाइम कोनी, आपण कसेन केचा, आपण जायरो, चार पिसा संपादन लेतानी घर आतानी ना, तांडेर मा देखलन। वज्जेक सर, आपण कोंतमंदी जकोण डगर जारे जको पर ग्रीन कार्ड लेतानी ना, पर रे जारे जको। घरे समा आतानी भी ओडी रेणु, खच्चितंगा आपण भी होता, आपण पार्ट रेणु, आपण गोर समाज भी हनु विस्तरिंचुनु। पण ना, तांडेर मा इच्छा जेन भी, वो कूकतानी रतो आचराज के। तो म केई अट्टा केमलो छु, आपणे मूलाल काई को भूलनो नी। हाँ। आपणे जात काई, आपणे कतेती आये जको भूलनो नी। हाँ। कुणसे तांडा माती जाये जको, आपणे से काई सिटी मा पैदा हुए जको, अबेर जनरेशन चुचार, मार चुचार, जाव जर चुचार, कुणी सिटी मा थोड़ा से हुए। हाँ। छजरी पॉपुलेशन है, मैक्सिमम गोरमाटी देशे मा छेनी, ते तेलंगाना मा 20 लाख के रुंचक वरी। हाँ। गोरमाटी, गोर बोली वाते करे। हाँ। अद कदी देश यान छेनी। से रास कम छे। तो अते, करेक्ट तम केरे जको। घरे मिसेस केले आपण काई को बाबू पड़ गए, आपणो ज पड़नो कन के जको तत्वम छे जो आदमी भी रास। कुणी करांगन घरेवाळो करे, कते ग्वाणी करे तो ही, एक ही पर एक नी करे जो भी आटकुने वाळ छे। हाँ। तो आपण एक छोड़नो को, आपण आया जो मूलाल कच्चा कतेती आया चा कजको नी भूलनो। कनीसम ताकती वाळेन, ओर भाईर बेटान के, बहनेर बेटान के, ओर सपोर्ट में आये की ने। कुणी नी रेतो गमे आये की ने। पढ़ाओ तो एक देवे जो देख काई, ओनारे मा फलाने वाला पढ़ा नायक कन के। आपणे ग्वार भाई परशुराम नायक रे, हाँ। नंदा नायक रे, ग्वार भाई यो टीचर। म कती एक जाग गो मने, उंदाड़े एक ग्वार भाई टीचर छे कन कतो एक भलम लागी मने। जान उंदाड़े घरे आरे गो। निकल म पढ़न आतो को आतो को। प्रोफेशन हाँ, टीचर। पढ़न आतो को आतो कोनी कोई। हाँ, खच्चितंगा। एक कशन को तो एक धैर्य रहता, हाँ। जाते वाळा कन कन। वो काई मार पेद्दा, पेला मालम छे जो कोई छेनी, काई छेनी, म काला स्कूल या एक्टिंग करूँ। वसराम काका, वो परशुराम नायक मरगो, पार्टी मा भी आयो। हाँ। आपण ट्राइकार चेयरमैन बा भी थोड़ा सा काम कीधो। नंदा नायक अन पत्तीपल्ली अच्छा बे। अन थोड़ा सा हमें हेल्प कीधी। आपणे एक धैर्य काई तो उंदे नी लागे का आपण जातेर आदमी छे। हाँ। जिरकण कुणी ती रे, कुणसी ती स्थायी रे, तार जाते वाळा भला जना, म ये गोरियार पैदा छूं। हाँ। म ये ऋणम तीर्चणो कन के जको फीलिंग रेणो। खच्चितंगा। खच्चितंगा रेणो। हाँ, वो जे ग्वार फाउंडेशन, USA मा भी जातानी ग्वार फाउंडेशन का ऑर्गनाइजेशन का आचो काम करो छे, खर्च करे छे, सकरू कोनी, आजी पूरे राष्ट्र छे, जीवन कन छोरा। आचा पूछने छे जो भी, वो, सदमेरस मा IAS, IPS, मंचिगा ग्वार वाळ आचो काम करे छे। जेर जेने, तो सपोर्ट दे रे छे। जेर जेने, आज DT नायक, नायक कन DT नायक कन निघालो तो आपण से नायक घालले वाळो कोनी। म नाम चेंज कर लियो। म नाम सीताराम ज रे। हाँ। अरे, एक IPS officer नायक घाला ना, म प्रोफेसर का कशन निघालो, म सीताराम नायक कन मार रजिस्ट्रेशन चेंज करा लियो। हाँ। आपण हक्कू, हक्कू नायक। आपणे नायक कन का जो लीडर। पेदास घड़ी आपण लीडर, आपण जाते, हाँ, आपण तेलंगाना मा जाओ छो, आ तरवाता 12 नायक का तो अब इंडिकेशन वेगी। हाँ। जनरल का नायक का तो हर एक नायक कोनी। हाँ। जो एनी आपणा वाळा एक आळी मळावो एक ब्यासन, एक चार आदमी दी आपणो आपण नायक। तांडेर नायक कन तो, ओने नायक कन काम बलावा, ओन पाकड़ी बांधा, ओने एक लीडर करा। हाँ। पण आज इंडिकेशन काई भी कि तो हर एक नायक घाले तो is a Banjara, हाँ। लंबाड़ी इसके। आइडेंटिफिकेशन। आइडेंटिफिकेशन। तो म तार टीवी द्वारा ग्वार भाई, जो भी गोरमाटी छे, जो ये ST मा छे, जेन उंदे एकज रिक्वेस्ट कर रो छु के आपण लंबाड़ा, बंजारा, सुगाली कन सर्टिफिकेट नी लेणो। हाँ। चाले नी। एकच। हाँ, लंबाडा कन के लंबाडी कन तम सर्टिफिकेट लीदे तो तमार सवार मेडिकल कॉलेज या कती केनी मालम वे जातो सर्टिफिकेट चालेनी। हाँ। सीरियल नंबर 29 हेटे लंबाडीस, DIS। Okay, हाँ। लंबाडीस कन कजू सर्टिफिकेट लेणो। कती जावता आपण। कती जावता तू तार बेटार एक सर्टिफिकेट लेरो छी। कती जावते कोनी तू कास्ट सर्टिफिकेट लेरो छी। हाँ। नेटिविटी सर्टिफिकेट लेरो छी। तार नाम काई? सोमाणी। हाँ। सोमाणी नायक, resident of so so, belonging to Lambadis community. Yes, 29 काय करो? सीरियल नंबर 29, लंबाडीस कनर लेणो। हाँ। एने तू जरा स्क्रोलिंग लिंक घालन, गोर भाई, कोणी ती, हाँ। गोर भाई। अंतकमुंदु सार ये विषय पर भारी इतना चैतन्य कीदो तो, यूनिवर्सिटी स्थायी मा, उस्मानिया यूनिवर्सिटी मा, काकतीय यूनिवर्सिटी मा सार मंचिगा कीदो, कसन का तो आपण जाति गुर्तिंपु भावना तानी, वो जाति सीरियल नंबर 29 प्रकारम लंबाडीस कसन का तो कोंतमंदि अवगाहन लोपम वल्ल, वो से भूल जारे छे, एक एक एरिया मा एक एक एरिया छे। प्लस अदि काक आज MRO office ना, कास्ट सर्टिफिकेट लेतना कास्ता, उंदिनी मालम चेंदना काय लगना रे, लंबाड। काल कति को ते चोरी सर्टिफिकेट देना के 10-15, गौड़ा कन। सर, आपण कम्युनिटी छेनी। गौड़ा। गौड़ा। अडचणे वाळेन भी देना के। एकान उंदन मी केचा हम रूल प्रकारम गद्दो। खच्चितंगा। केंद्र को रूल प्रकारम गद्दो कन केचा, कांई वेदे, ई TRS प्रभुत्वम KCR जो अब आलोचना छोर, जो हमेन केरो छे हमारे वाळ दे कमिटी घलाया छे। कुआ तो बाग पड़ी गोर भाई। कचू एक फीलिंग छे, वो राज्य कोण आपण वाते करा। खच्चितंगा। राष्ट्र मा कतरा गोर भाई छे, आपणा कुलाचाराल कांई रे, प्याना कांई रे, अब कांई रे, हाँ, आपण कुण चेंज वेरे छा। तू कांई ती तू पैदा हुई जो गोरियान। हाँ। तो गोरमाटीर बाणी जो रचे, गोरमाटीर जो गौरव रचे, गोरमाटीर जो खानदान छे, हाँ, वोन कापाडना। तू कांई ती सर, प्रत्येकिंची हमारे चॅनल सुद्धा, आपण बंजारा संस्कृति, सांप्रदायम, तरवाता ट्रेडिशन, कल्चर, तरवाता पुट्ट पूर्वतल मोत्तम ऊर काम करी छे। दूसरो मत कांई काबट्टी तमा सुद्धा सहकारम चावनु हमेने। बिल्कुल, माटी आर्टिकल छे। आपण रजको रास कम देव, आपण पूजिंचा जको। हाँ भाई। आपण ये देव से अब्बा बजारे छा, पहला सेवालाल महाराजेर भंडार करा, पेडली करा। हाँ भाई। सती याडी वो सात भवानी पूजा करा जेर पछे, आपण काई ये दीज आपणा काई छे। हाँ। छेनी आपण। हाँ, वो आपणे एक आइडेंटिटी। पंडगा ही छेनी, आइडेंटिटी। आइडेंटिटी कोण आपण देव जो। हाँ। एक तीज पंडगा। अब काई छेनी आपण। तेलंगाना। अब जरा गौरव, मुख्यमंत्री काल सेवालाल महाराज महाराज जयंती। जन्मदिन गुर्तिंचडम वल्ल, आपणा आत्मगौरव। एक्सपोज। सेवालाल कजू एक्सपोज। एक महीना ती सेवालाल दाड़ी पे दाड़ी पे सेवालाल हैप्पी गा लागच काई आपणे नन्नो। हाथीराम बाबा भी, हाथीराम बाबा भी जन्मदिन गुर्तिंचडम कसन को दोर मठ होता छे। तिरुपति मा। तिरुपति, हाँ। तिरुपति मा सेवा। मुख्यमंत्री केरे छा। का हमारा छे ने गुर्तिंचतो हमेन भी जरा आत्मगौरव है ने। सर, इज्जे काई कतो हाथीराम बाबा आस्तुल मोत्तम सकत, तो आपण वो बारे मा काई आपण सोच काई करायचं काई बारे मा। राष्ट्रम आपण कोनी, राष्ट्रम 55 कोट्ला आस्ति छे। ई देश मा 10 कोट्ला गोरमाटी छे। ई 10 करोड़ गोरमाटी मा कुणिती भी होत जाओ तो हाथीराम माटेन जाय बना, हाँ, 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 हाँ। फर्स्ट हाथीराम बाबा ना पूजा करे ना, उधर जाओ, गुड़ी बारी जाओ। राइट, अब लास्ट फाइनल गा आज आपण डिस्कशन काई करतो NRIs, USA मा छजेन जकोड़ेन एक, उंदन एक सलाह दजू, लेकोते छजेन एक, अब आपण सार नो के ग्वार फाउंडेशन के तरह एक छता में काई प्रॉब्लम तम ओटे ती, काई रहते हमें अप्रोच को, हम state government, central government N केन हम पार्लियामेंट यान चांद जरकाने, डायरेक्ट हम पार्लियामेंट या सुषमा स्वराज जान हमारा वाला हनु इच्छा हनु वेरी सकन कतो चमकेरा अवसरम छे। व्हाट्सएप यान के मेल यान आपण सिरगेन तमेर सिरगेन केदे तो हम वेंटने स्पंदिंचाचा। उदे आपण सजगो भाई चमकेर काई छेनी, पर उंदेन सेन एक राम राम करते हुयो। अबेले कोनी ना, सार नो डिस्कस किदा कोनी, मोहन सार भी कोनी क्वेश्चंस पूछो, तरवाता आपणे सीताराम नायक सार कोदो कोनी। तमेन काई प्रॉब्लम रहो तो भी तम हमेन अप्रोच हो, आता आपणे सार, सीताराम नायक सार पार्लियामेंट सभ्युलु, parliament central government N भी केवचो आपणे सार रिप्रेजेंटेटिव छे। आज वो साथो साथ आपण TRS प्रभुत्वमेर माई एक पार्ट आज आपणा तेलंगाना राष्ट्रमेर माई केलो। कत्ती भी रतो तम कुणसी राष्ट्रमेर रतो भी गोर समाजेर जोतो छो NRI USA, Sen वज्जकता तमेन तमार लार तम कत्ती रतो भी तम जो कष्टपड़न गेतो तमार साथेर माई हम राचा। हनुज आपण समाजमेन एक आइडेंटिटी गा आपण आंग जाय सारू ई जय सेवालाल टीवी रच तम हमेन अप्रोच हो सेन भळन करा तम ओत रोज कोण भी तसे आपणेर माई सार कोजु बार पब्बु क्लब्बु ना सेन न जाजु तसे दूर रतो भी हातरच सार एक वातेर माई कंक्लूजन। अब काई का तो हम से जय सेवालाल टीवी तरपुना अमेरिका प्रतिनिधि सेन धन्यवाद केरेचा। हमार तमार काई बात, सारी के बात काई रती सरे वेंटने हमें स्पंदिंचो, हमार व्हाट्सएप नंबर गानी, मेल गानी करतो, हम वेंटने ओन स्पंदिस्तानी, अधिकारुलैना, तरवाता पार्लमेंट सभ्युलैना, तरवाता हमार राष्ट्र प्रभुत्वम, केंद्र प्रभुत्वम सेन हमेन एलेक्ट कराचा। काबट्टी तमार काई होती बात रतो, हमार टीवी तम पंचरी उगतानी हमें तमेन सादरंगा आह्वान पलकरेचा। जय सेवालाल, जय मीरा माई याडी। जय सेवालाल। जय गोर बंजारा।